जय बोल श्री रामचंद्र भगवान की। जय बोल श्री पांडुरंग महाराज की। तू कुण छिये थाम तारो पतो मालू छू, मारे भाईन पूछू छू, न मानी तो नाक काटन वाट लगाऊ छू। ए धरती पर जना जना पाप ज्यादा वेगो तो, धरती एक लोईती बोजा वेरी ती, जना टेमेन ब्रह्म विष्णु महेशेन तीनी देवेन वो कळकळ लागी। अत रावणेरो ज्यादा अत्याचार चालरो जे टेमेन विष्णु भगवानेन कौशल्यार पेट राम बणन जाणो लागो। शिव भगवानेन रुद्र अवतारी हनुमान बणन जाणो लागो। वसोज लार पार्वता माता की तम चाले म काई करू, ओन पुछड़ी बणन वो हनुमानेर साथेम रेणो लागो। नारद के लागो, तीनी देशेरो म संचारी छूं, पछ म रेन अत काई करेवाळो छी केना घंटी बणन ये पृथ्वी पर ओन भी आणो लागो। आदि शेषे पर जो विष्णु भगवान सूतो तो आदि शेष के लागो, अत म रेन काई करू केन सुमित्रार पेट ओन लक्ष्मण बणन आणो लागो। पछ भरतन शत्रुघ्न्या जो आजी दी वेते, अत कैकार पेटेन एकलो भरत आयो, अन लक्ष्मण शत्रुघ्न्या जो सुमित्रार छ, पण ये वो अवतारेर माई काई वियेणो, अन वो काई अवतार वत वेते, अन अतान भरत शत्रुघ्न्या बणे छ। करन कोई विचार आव छ। तू कुण छिये थाम तारो पतो मालू छू, मारे भाईन पूछू छू। ए तू कुण छिये थाम तारो पतो मालू छू। जना टेमेन राम लक्ष्मण दोई पंचवटीर माई डगरे हिंडरे ते। आज जनकेर बेटी सीता साथेम लेन जना टेमेन सूर्पणखा तीनी लोक फरण आई छू, अतरा सुंदर बालक मन कोनी दिकाय, माती वाया करलो केन रामेन जान सतारी ना राम पुटे पर लकन मार भाई कन जो करन केन लक्ष्मणे साम वाट लगारो ना लक्ष्मण बोलरो छ। मन लागे छी राक्षस कुलार भूतड़ी छिये तू। मत बाकल कर ढूंगो हलान म अवतारी छू। रीसेम काला एची मन माम मजुरी छू, मारे भाईन पूछू छू। ए रीसेम काला एची मन मा मजबूरी छू। मन काई समझे जी तू, म माटी रो बेटा छू। धनुष बाणेन टकड़ा कर सीतान जीतो छू। तारे सरीका तीनेन समाळे वाळेरो बेटा छू। ए तू कुण छिये थाम तारो पतो मालू छू, मारे भाईन पूछू छू। ये धरतीन वटाए वाळो म ज नाग छू। वचने मा विष्णु रो भाई बणन आयो छू। ये धरतीन वटाए वाळो म ज नाग छू। वचने माई विष्णु रो भाई बणन आयो छू। तारे सरीका तीनेन रकाड़े वाळेरो बेटा छू। ए, तू कुण छिये थाम तारो पतो मालू छू, मारे। आजेर भाई प्लास्टिक खुर्ची बेसेन देनी, कत डगरगो सत्कार, बापेन बेटा इज्जत करेनी, बोड़ी सासुर खदर छेनी। ओ जमानेर माई 14 वरस वनवासेन जाणू केन मंथरा डोकरीर आदेश आयो, जेन सांभळेन भरतेन पट्टाभिषेक देणू अन राम वनवासेन जातो केते खमत सातेर माई कावी कपड़ा पर वगाड़ो लक्ष्मण, भाई सारू भाई जान देन तैयार वेगो वनवासेन जायन। भाई सारू मायन का पत्नी भी छोड़ो छू। सत्य सारू जन काई जीवन भर म वगाड़ो छू। थामतो लय, जिबाळी तोन मार दबाऊं छू मारे। ए, तू कुण छी ए थाम तारो पतो मालू छू मारे। मन काई समझे ती तू, मा माटी रो बेटा छू। धनुष्य बाणेन टकड़ा करसी तान जीतो छू। तारे सरीकी न टांगेर हेट बसारू छू मारे भाईन पूछो छू। ए, तू कुण छी ए थाम तारो पतो मालू छू मारे। जय बोल श्री सेवालाल महाराज की, संत श्री रामराव महाराज की, पर्वतलिंग परमेश्वर महाराज की।